ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜੀ ਸਾਰੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਦਾ ਅਮਰਜੀਤ ਸਿੰਘ ਕਮਰ ਬ੍ਰਾਡਵੇ ਇਮੀਗ੍ਰੇਸ਼ਨ ਸਰਵਿਸਿਜ਼ ਤੋਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਨੇ ਯੂਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਵਿਦਿਆਰਥੀ 2 ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਗ੍ਰੈਜੂਏਸ਼ਨ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ 3 ਸਾਲ ਦੀ ਜਗ੍ਹਾ 2 ਸਾਲ 'ਚ ਗ੍ਰੈਜੂਏਸ਼ਨ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਇੱਕ ਵੱਡਾ ਅਪਡੇਟ ਹੈ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਅਮਰਜੀਤ ਜੀ ਸਾਂਝਾ ਕਰਨਗੇ ਸੋ ਮੈਂ ਚਾਹੂੰਗਾ ਕਿ ਪੂਰੇ ਵਿਸਥਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਸਮਝਾਓ कि आप यूके के अंदर दो साल में अपनी ग्रेजुएशन कंप्लीट कर सकते हैं आपको तीन साल नहीं पढ़ना पड़ेगा दो साल की ही फीस देनी है दो साल की ही ग्रेजुएशन है इसके अंदर पहले रिक्वायरमेंट जो थी तेईस पास आउट स्टूडेंट वो अभी भी वही है आल सिक्स ओवरऑल फाइव पॉइंट फाइव वो वही है लेकिन पीटी स्कोर में एक बड़ा बदलाव आ गया है दो चीजें दो चेंजेस है यहां का स्कोर जो चेंज हो चुका है अब पीटी इस यूनिवर्सिटी कॉलेज में जाने के लिए आपको चाहिए 46 ओवरऑल, 43 लिसनिंग 48 रीडिंग 43 स्पीकिंग एंड 51 राइटिंग के अंदर ये स्कोर ध्यान से नोट कर लें यहां पर पीटी स्कोर पहले से बहुत ज्यादा कम रिक्वायरमेंट हो चुकी है पहले जो रिक्वायरमेंट थी वो थी 59 नाइन ओवरऑल फिफ्टी नाइन अब उसके मुकाबले सिर्फ 46 सिक्स ओवरऑल और 41 वन ईच हम कह सकते 51 वन ईच हम कह सकते हैं क्योंकि राइटिंग के अंदर फिफ्टी वन चाहिए बट लिसनिंग में फोर्टी थ्री से चल जाएगा रीडिंग में फोर्टी एट से चल जाएगा दूसरी एक चीज और बेनिफिट हुई है यहाँ पर फीस थी ग्यारह हजार चार सौ पाउंड ये फीस भी अब कम हो गई है अब ये फीस रह गई है सिर्फ दस हजार पाउंड दो साल की डिग्री दस हजार एक साल दस हजार ही दूसरे साल सो फीस यही रहेगी एक साल की पूरी फीस जाएगी सिक्स मंथ नहीं जाएगी जो जो बच्चे प्लस टू एलिजिबल हैं और जिन्होंने किसी भी और कंसल्टेंट के पास नवंबर जनवरी इनटेक के लिए अप्लाई कर रखा है तो भाई अगर आप एलिजिबल हो तो आपके लिए इससे सस्ता इससे बेटर और इससे वैल्यूएबल ऑप्शन कभी नहीं मिल सकता बहुत बहुत धन्यवाद जी सो नाल इस वीडियो के एक्सपर्ट मौजूद सी और कोई भी थोड़े जहन च सवाल है ਤੁਸੀਂ ਸਕਰੀਨ ਉੱਪਰ ਦਿੱਤੇ ਗਏ ਨੰਬਰ ਤੇ ਟੈਲੀਫੋਨ ਕਾਲ ਕਰੋ ਤੁਸੀਂ ਨੇੜੇ ਦੇ ਆਫਿਸ 'ਚ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰੋ ਪੂਰੀ ਕਲੈਰਿਟੀ ਹਾਸਲ ਕਰੋ ਤੁਹਾਡੇ ਮਨ 'ਚ ਕੋਈ ਵਹਿਮ ਹੈ बार-बार ਪੁੱਛੋ ਈਮੇਲ ਕਰੋ WhatsApp ਤੇ ਤੁਸੀਂ ਮੈਸੇਜ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਟੀਮ ਦੇ ਨਾਲ ਸੰਪਰਕ ਕਰਕੇ ਪਰ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਡਿਸੀਜਨ ਪੂਰੀ ਕਲੈਰਿਟੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਰਨਾ ਹੈ ਤਾਂਕਿ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕੋਈ ਗਲਤੀ ਨਾ ਕਰੋ ਸੋ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ